ऑर्गेनाइजेशन so, तो जे है मेन मोटो है टुवर्ड्स डिग्निफाइड लिविंग सम्माननीय जगण का है प्रमोट करते मंदिर में जाने के बाद भगवान का दर्शन करने से खुशी होती है बस वही खुशी यहाँ पे मिलती है आज हमको बहुत ज्यादा प्राउड हो रहा है क्योंकि रिकॉर्ड ब्रेकिंग क्राउड जारी है और रिकॉर्ड ब्रेकिंग कलेक्शन हुआ है हमारा मोटो है कि आदमी खुद पसंद करके जाए तो ये जो हमारे ऑर्गेनाइजेशन के जो मेंबर्स हैं, सबका विचार यही है कि हम किसको कोई जबरदस्ती देना नहीं चाहेंगे आह्वान करते मदद, मदद लगे तो पूर्ण सहकार्य कर उन लोगों के लिए मेरा एक मैसेज है कि बूंद बूंद से ही सागर सागर जो है वो भरता है उनके छोटे से छोटे जाएकार भी हमारे लिए हमारे लिए हौसला अफजाई का मौका देते हैं सध्या जे आहे वर्सावा वेलफेअर स्कूलमध्ये आणि या स्कूलच्या हॉलमध्ये जे आहेत वर्सावा वेलफेअर असोसिएशन यांनी एक ऑर्गनाइज केलेला आहे कॅम्प तो म्हणजे मोफत कपडे चप्पल त्यासोबत इतर शैक्षणिक वस्तू याच सर्वांचं मोफत वाटप केलं जाते आणि येणाऱ्या दिवसामध्ये ज्या आहेत या ठिकाणी दोन गरीब लोक जे आहेत या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे एका प्रत्येक व्यक्तीला दहा वस्तू या ठिकाणी मोफत मिळतात आणि ज्यांनी या कॅम्पचं ऑर्गनायझेशन केलंय ऑर्गेनाइज किया टीम सोबत है मुंबई उच्च न्यायालय अध्यक्ष सर कैसे देखते हो इतना बड़ा काम आप कर रहे हो क्या बदल सर ये जो मेरा ऑर्गेनाइजेशन है ये हम लोग सब मिल काम करते हैं हमने काफी ऐसा प्रोजेक्ट किया है जहाँ हम चाहते हैं कि लोग आए और अपने मनपसंद चीज़ें या खाने लेके जाए हमारा मोटो है कि आदमी खुद पसंद करके जाए तो ये जो हमारे ऑर्गेनाइजेशन के जो मेंबर्स हैं सबका विचार यही है कि हम किसको कोई जबरदस्ती देना नहीं चाहेंगे आइए लेके जाए तो हम जमा करते हैं हमारा प्रोजेक्ट चालू होते एक दो महीना पहले हम व्हाट्सएप पे सबको भेजते हैं इंटीवेशन देते हैं लोगों से कपड़े मंगाते हैं सब अलग करते हैं आदमी के ड्रेसेस औरत के ड्रेसेस हमारे सब मेंबर्स इसमें सहायता करते हैं इसीलिए प्रोग्राम हम कर सकते हैं कितना डिफिकल्ट होता है ये सारे पूरे इसको ऑर्गेनाइज करने में और कितना ईजी है कि इनको सबको डिस्ट्रीब्यूशन करने है? देखिए इसमें कोई डिफिकल्टी ऐसा नहीं है क्योंकि हमने चार पाँच ये आठवां पा प्रोग्राम है तो हम जब प्रोजेक्ट प्रोजेक्ट अनाउंस करते हैं हमारे मेंबर सब बैठ के डिसाइड करते हैं किधर करना और कभी करना है और जब हम अनाउंस करते हैं तो हमारा रेपुटेशन एसोसिएशन का इतना अच्छा है कि लोग खुद सामने से हमको फ़ोन करके बोलते हैं, हमारे पास कपड़े हम बेच रहे हैं तो कपड़े हैं कोई आर्टिकल्स है तो बर्तन है शूज़ है तो ये सब आर्टिकल्स हमारे पास आते हैं तो हमको कोई डिफिकल्ट नहीं होती कि लोगों से मंगाएँ और हमारे जो डिस्ट्रीब्यूशन है हर एक मेंबर जानता है वो क्या करना था

उनको हम कोई जबरदस्ती नहीं करेंगे और यही हमारी प्रेरणा है कि हम उनको खुश देखना चाहते हैं और खुशी उनको जब मिलेगी जब उनको अपनी मनपसंद चीज मिलेगी खुशी करना देवा उन्ना देवा, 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 देवा दे अपने मनपसंद चीज अपने जाकर पिकअप करना चाहिए सिस्टम है सारा कितना अब की बार जो हमें प्राउड फील हो रहा है बिकॉज ऐतिहासिक इतिहास में हमने इतना कलेक्शन नहीं किया आज तक और इतनी क्राउड हमने नहीं देखी है इसलिए आज हमको बहुत ज्यादा प्राउड हो रहा है क्योंकि रिकॉर्ड ब्रेकिंग क्राउड आई है और रिकॉर्ड ब्रेकिंग कलेक्शन हुआ है रिकॉर्ड ब्रेकिंग क्राउड आया है रिकॉर्ड ब्रेकिंग कलेक्शन में सर क्या बताएंगे कितना इम्पोर्टेंट रोल प्ले कर दिया आपके वर्षावा वेलफेयर एसोसिएशन कितना इम्पोर्टेंट है इस चीजों को आगे आकर काम करना आ, मैं डॉक्टर क्षितेश मेहता यहाँ का सेक्रेटरी हूँ जैसा साहब ने बताया कि इंपॉर्टेंट ये है कि सारे जो आजू बाजू के जो लोग हैं उनको ये जहाँ जहाँ तक फायदा मिले तो वो अच्छा पड़ता है हमको और ये ऐसा होगा कि इनको जो गरीब ऐसा नहीं बोल सकता जो नीडी तो नीडी है तो उनको दे, हम कपड़े देंगे तो उनको और भी आगे हम लोग क्या करते हैं ये साल में दो बार करता है एक अभी होता है और एक दिवाली के पहले तो सारे कपड़े डिस्ट्रीब्यूट करेंगे तो जो आनंद सबको लोग दिखता है मुँह पे तो उसके लिए हम लोग ज़्यादा प्रोत्साहित तो होते हैं कि ईयर वापस करें और जैसे उन्होंने बताया श्याम जी ने कि हमारे वहाँ कलेक्शन इतना ज़्यादा हो गया है आप देख सकते हैं कि क्राउड भी इतना ही है तो दर बदर एवरी ईयर ज़्यादा बढ़ते रहता है क्राउड हमारा और कपड़े भी बढ़ यहाँ नहीं तो शायद कुरला से भी आया है दादर से आया है न्यू बॉम्बे से बॉम्बे से गोरेगांव मलारंदिवली सारे जगह सब जिसको पता चलता है वो सारे यहाँ कपड़े बर्तन खिलौने सब कुछ छोड़ के जाते हैं और हम लोग सर्टिफिकेट करके फिर म्हणजे देणाऱ्यांची संख्या मुंबई मुंबईच्या सर्व मुंबईमध्ये येते माझ्यासोबत पिंकी जे त्या असोसिएशन त्यांच्या घेऊ पिंकीजी काय सांगाल कशा प्रकारे पाहता ऑर्गनायझेशनच्या कामाला किती डिफिकल्ट आहे किती सोपं आहे काय नक्की याच्यामध्ये तुम्ही महत्वाचा रोल अप्लाय करता काय आमचं ऑर्गनायझेशन जे आहे त्यांचं मेन मोठं आहे टुवर्डाईड लिव्हिंग म्हणजे सन्मानिय जगणं काय आहे ते आम्ही प्रमोट करतो आणि याच्यासाठी एक जे आमचे भाव आहे आमचे प्रेसिडेंट आहे आमचे सगळे जे मेंबर्स आहेत त्यांचं असं मत होतं की आपण जर कोणाला काही दिलं तर ते त्यांनी घेतलं असं एक हिंताचं भाव त्यांच्यामध्ये उत्पन्न होतं आम्ही त्याचं इराडिकेट करण्यासाठी हे पूर्ण मोहीम चालू केलेली आहे दोन हजार सतरापासून आम्ही हे फ्री मॉल जे आहे ते लावतो सर्वात मोठा म्हणजे याच्यात आम्ही सर्वात इम्पॉर्टंट जे आम्ही करतो जे कोणी येत असेल आमच्या प्रेसिडेंटनी पण सांगितलं आहे जे कोणी येतात ते स्वतःहून सिलेक्ट करून घेऊन जातात पण जाताना जे एक्झिट काउंटर आहे आपण बघाल तिकडे आमचे हे मॅडम आहेत तीन आणखीन व्हॉलेंटियर्स आहेत जे एकदम माणुषकीने आणि एकदम हळूणी त्यांना सांगतात तेव्हा दहा पेक्षा जास्त घेऊन जाऊ नका कारण पाठीमागील लोकांसाठी होवंय पण आणि त्यांना आम्ही फोल्ड करून बागेत घालून देतो म्हणजे त्यांना एक सन्मान्य गतीने आम्ही सगळे जे आहे ते देतो याच्यात दीड महिन्याची आमची मेहनत असते दीड महिन्यापर्यंत आम्ही आमचे सगळे व्हॉलेंटियर्स जे आहेत ते डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत लॉयर्स आहेत ते सगळे मिळून काम करतात आणि मग एकाच दिवसात आम्ही सगळं जे आहे ते डिस्कस करतो या ठिकाणी तुम्ही वसव वेलफेअर असोसिएशन हे काम करतो इतर जे सामाजिक संस्था असतील किंवा मग इतर जे असोसिएशन असतील त्यांना प्रकारे तुमचं एक आव्हान असेल की कशा प्रकारे आल्या पाहिजे कारण आपण म्हणतो की समाजाला आपण पण काहीतरी देणं लागतो पण ते देणं कशा प्रकारे दिलं गेलं पाहिजे याच्या संदर्भात देण्याचं काम खूप काही संस्था करतायत आणि त्यांचा भावही खूप चांगला आहे मग एक फक्त आमचं जे मेसेज आहे समाजला हे आहे की तुम्ही जे देताय देता ते तुमच्याकडे एक्स्ट्रा आहे म्हणून देतात जर तुम्ही काही नवीन वस्तू खरेदी करून पण दिली आहे तर ते सुद्धा तुम्ही तुमच्याकडे पैसे एक्स्ट्रा आहे म्हणून देतात तर एक फक्त लक्षात ठेवायचं की आपण कोणीही कोणावरही उपकार करत नाही आहोत तेव्हा देताना तुमच्या चेहऱ्यावर एक मुस्कान असेल तेव्हा घेणाऱ्यांना पण एक थोडा स्वाभिमान उठेल आपल्याला भारताचं स्वाभिमान वाढवायचं आहे आणि याच्यासाठी आमचं आमचं आहे आणि आमचा असं आहे की जेव्हा तुम्ही देतात कोणालाही ऑब्लिगेट फील करू देऊ नका आणि त्यांना सम्मान नाही सगळं करू म्हणजे जर देताना जी वस्तू दिली हसू तर घेताना सुद्धा जी व्यक्ती घेईल ती वस्तू हसू माझ्यासोबत परेश बेंदुर आहेत मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष परेशी काय सांगेल प्रकारे बघते एवढा मोठा एवढा चांगल्या प्रकारे या ठिकाणी सेल्फ म्हणजे बुफे सिस्टम द्वारे वस्तू घेतली जातात काय सांगेल सगळ्यात प्रथम आपले वर्सो वेलफेअर असेनचे आमचे मोठ्या बंधूचे मित्र गोपाल हेगडे साहेब यांची ही एवढी चांगली संकल्पना आहे आणि हे माझं बोलणं फक्त त्यांच्याशी दोन दिवस अगोदर झालं एवढ्या वर्षात मी इथे पाहिलं नाही की असा ह्यांचा कार्यक्रम आहे यांनी उत्तम रीतीने आणखीन यांच्या सगळ्या मित्रमंडळीने म्हणजे आलामनगरच्या काही लोकांनी सहभाग घेतला त्यात ही एकदम उत्तम संकल्पना अशी आहे की आजच्या परिस्थितीमध्ये एखाद्याला काही वस्तू घ्यायची असेल तर त्याच्या खिशाला कात्री पडली आहे आणखीन इथे मी जे पाहतो तर सगळ्या वर्गाचे लोक इथे येऊन ते स्वतः म्हणजे लाज न करता त्यांनी आपापली जी त्यांना वस्तू हवी आहे तशी ते घेत आहे आणखीन यांना मी एवढंच आवाहन करतो आणखीन यांना एवढंच मदत की ह्याच्या पुढे काही त्यांना मदत लागेल तर त्याला मी पूर्ण सहकार्य करायला तयार आहे आणखीन एक उदाहरण मी देतो काल मी ओलामध्ये जात होतो त्यावेळेस ओलाच्या ड्रायव्हरनी माझं संभाषण ऐकलं तर तो बोला साहेब बताइए बी पे आना आहे आणखीन तो आता येऊन त्याची चार माणसं राहिला तो बेंड्राल आहे पण न शरम करता तो इथे येऊन त्यांनी ते वस्तू घेऊन गेलं म्हणजे तुम्ही विचार करू शकता आजच्या तारखेला असा कोणीच नाही आहे ज्याला ती वस्तू हवी आहे तर त्याला ते एक आपलं सखुशीने आणखीन मोफत ह्याच्यात त्यांना ती आवड झाली आहे आणखीन एवढंच यांना वर्षा वेलफेअर असोसिएशन आणखीन गोपाल हेगडे आणखीन त्यांच्या टीमना मी त्यांचा आभार व्यक्त करतो की माझ्या कानात ते शब्द पडले आणखी मी बोलत चला बघूया पण आल्यानंतर आश्चर्यचकित झालो की हे भव्य असं मुंबईमध्ये कुठेच नाही आहे मी स्वतः सांगतो मुंबईमध्ये कुठेच असा कार्यक्रम नाही आहे जे यांच्या मनात आलं आणखीन दुसरं म्हणजे यांचं एक त्यांनी ते फ्रीज ठेवलं आहे एक आपल्याला माहित असेल रोटी संकल्पना एक दिल्लीमध्ये चालू झालं म्हणजे जे जेवण आपण राहून जातं त्याला आपण डब्यामध्ये टाकतो नाही काय पण यांनी ते एक रोटी संकल्पाच्या माध्यमातून जे उरलेलं जेवण आहे चपाती असू द्या काही तर त्याचं फ्री ते फ्रीज इथे वटेश्वर मंदिर आहे तिथे त्यांनी ती योजना केली आहे त्याच्यात ते आपण जेवण ह्याच्यात होऊ जे गरजू आहे ज्यांना जेवण मिळत नाही दोन टाईमचं किंवा एक टाईमचं रात्रीचं तर तेही त्यांनी आयोजन केलं आहे हे असं उत्तम रतीने मी त्यांना त्यांच्या पुढील कामामध्ये त्यांचा त्यांना आशीर्वाद देतो की त्यांनी असा मोठा कार्यक्रम राबवायचा की भारत देशामध्ये दे या वर्सोवा वेलफेअर असोसिएशनचं नाव व्हावं भारत देशामध्ये वर्सोवा वेलफेअर असोसिएशनचं ना नाव मुंबईमध्ये तर ते त्यांचं नाव आहे अभूतपूर्व असा या कार्यक्रमाचं केलेलं माझ्यासोबत अगर कैसे देखते हो इतना बड़ा कार्यक्रम कब तो आपके माइंड में इस तरीके की चीजें आती है कि हमें भी कुछ देना चाहिए या फिर इसमें पार्ट लेकर लोगों की मदद करनी चाहिए लोगों लोगों से लोग देखे जाते हैं खुशी से हम लोग वो काम करते हैं और लोग इतना को देख के खुशी होती है कि हम लोग सबको खुशी दे दें दे अपने, अपने अपने से लेकिन युवा कार्यकर्ता वेलफेयर एसोसिएशन मध्य ज्येष्ठ नागरिक है तो वर्च हो

से देगा उससे अच्छा वो लोग को पसंद करने का मिल रहा है तो वो चीज से हमें बहुत खुशी मिल रही है इस तरीके का कंसेप्ट जो वर्सोवा यहाँ पे वर्सोवा वेलफेयर एसोसिएशन इम्प्लीमेंट कर रही है देखा है आपने कभी इसके पहले कहीं पे इस तरीके का मुंबई में इस तरीके का कोई कार्यक्रम का? नहीं मैंने मुंबई में तो आज तक कभी ऐसे नहीं देखा और पिछले चार पाँच साल से मैं ये एन से एसोसिएटेड हूँ और पिछले दो तीन साल से मैं खुद हर इवेंट में वॉलेंटियर कर रही हूँ और बाकी सारे इतने एन जी से मैंने कभी ऐसा कुछ देखा नहीं है एंड वो भी इतने बड़े स्केल पे मैंने कभी नहीं देखा इतने बड़े स्केल पे मैंने कभी नहीं देखा अगले दे व्यूअर क्या बता जैसा कैसा फील करते हो प्राउड फील होता है क्योंकि इतने सारे लोगों को यहाँ पर अपनी चीजें खुद सिलेक्ट कर रहे बहुत प्राउड फील होता है मैं से जुड़ा हुआ हूँ तीन चार साल से यहाँ पे बीच क्लीनिंग एक्टिविटी होती है फ्री टिफिन सर्विस दी हुई है जो लोग आके कलेक्ट कर सकते हैं फिर इसके अलावा हम लोग प्लान डोनेशन ड्राइव करते हैं तो इस इससे जुड़े होते हुए बहुत अच्छा लगता है संकल्प नहीं तो सर्वे महत्व का विषय मुझे ये कोई लगती है इतना स्वतः सिलेक्ट ऑप्शन तीसरा क्या बताएंगे मैडम कितना एक बहुत प्राउड मोमेंट है साल में दो बार आप इस तरीके के, के कार्यक्रम करते हो कितना एफर्ट लगता है इस तरीके के कार्यक्रम को इसको कम से कम डेढ़ से दो महीना हमको लगता है सारा गैदर करने के लिए हम लोग स्प्रेड करते हैं ऑल ओवर की जिनको जो रिक्वायर्ड है मतलब जो उनके घर में एक्स्ट्रा पड़ है वो यूज नहीं कर रहे हैं वो हमको आके लाकर दे सकते हैं हम जाके उनके वहाँ से कलेक्ट भी करते हैं अगर बहुत सारा रहता है तो और नहीं तो वो लोग सामने से भी आकर देते अगर आप देखोगे तो आज मॉर्निंग में भी काफी लोग ये टाइम पर भी आकर रहे थे। तो कैसा रहता है कि जब हम मंगाते हैं सेग्रीगेट करते हैं चीजें जो यूजफुल रहती है जो यूज करने लायक रहती है अच्छी क्वालिटी रहती है वो सेग्रीगेट करके हम लोग रखते हैं सो so देट इनके लिए अच्छी और राइट चीजें इनके हाथ में जाएगा टीम से बोल रहे चर्चा करूँ की कशा प्रकार सोल तो मैडम क्या बताएंगे किस तरीके का ये कार्यक्रम जो है आप पिछले कितने सालों से इम्प्लीमेंट करें इस कार्यक्रम को कितने लोगों को कि इसका बेनिफिट हुआ हम लोग छह सात साल से तो मैं आ रही हूँ और बेनिफिट बहुत ज्यादा हो रहा है क्योंकि एक महीने से हम लोग सब कमेटी मेंबर्स मेहनत कर रहे हैं सब अलग अलग करने के लिए और सबको अच्छी अच्छी चीजें जो मॉल में नहीं जाते हैं और वहाँ पे यहाँ सिलेक्ट करके अपनी पसंद की चीजें ले सकते हैं कितनी खुशी होती है जब आप देखते हो कि जो जो लोग आ रहे हैं उस अपनी चीजों को सिलेक्ट करने के बाद उनके चेहरे पे जो खुशी है वो देखकर आपको कितनी खुशी हो मंदिर में जाने के बाद भगवान का दर्शन करने से खुशी होती है बस वही खुशी यहाँ पे मिलती है देव गर्शन ज्यादा सुख तसा सुख खुश आनंद मिलता है सर क्या बताएंगे कितना बड़ा रोल प्ले करती है वर्सावा वेलफेयर एसोसिएशन लोगों की मदद करने में क्या बताएंगे देखिए वर्सवा वेलफेयर एसोसिएशन ही एक काफी सारी चीज है सालों में हम इवेंट्स करते रहते हैं इवेंट्स इसी बेनिफिट के हिसाब से करते हैं कि ऑलवेज इवेंट जो होते हैं वो मिडिल क्लास के लोगों के लिए लोअर क्लास के लोगों जो जो बेनिफिट्स मिले उनके लिए तमाम कोशिशें जारी हमारी रहती है साल में ये जो कपड़ों का डिस्ट्रीब्यूशन हम जो करते हैं साल में दो से तीन बार किया जाता है और ये त्योहारों के और छुट्टियों के मौके पर रखा जाता है ताकि लोगों को बाहर जाने वाले लोग या त्यौहार पर अपना इस्तेमाल करने वाले लोगों के काम आ सके ज़रूरतमंदों की चीज़ ज़रूरतमंदों की चीज़ सही टाइम पर काम आ सके हमारी पूरी पूरी कोशिश ये होती है बहुत सारे इवेंट्स हम लोग के अंडर में करते हैं और हमें ये इवेंट्स करते करते एक यूनाइटेड हमारा जितना भी ग्रुप है इनको सबको बहुत खुशी होती और तमाम हमारे इर्द गिर्द के मोहल्ले के जितने भी लोग हैं वो हमें काफ़ी सहकार्य करते हैं काम करते वक्त बहुत, बहुत खुशी होती है आपने कहा सहकार्य करते तो सहकार्य जिन जिन लोगों ने किया आपको उनको क्या मैसेज देना चाहेंगे कितना जो कितना बड़ा रोल है उस सभी जो दानदाता है उनको क्या भी? उन लोगों के लिए मेरा एक मैसेज है कि बूंद बूंद से ही सागर सागर जो है वो भरता है उनके छोटे से छोटे जाएकार भी हमारे लिए हमारे लिए एक हौसला अफजाई का मौका देते हैं हौसला बढ़ाते हैं हमारा और हम हमेशा उनसे यही उम्मीद करेंगे कि हर तरह की मदद वो हमें करते रहे ताकि हम उनके ज़रिए उनकी मदद के ज़रिए आम लोगों के काम आ सके बूंद बूंद से बनता है सागर मुझे प्रत्येक गिनारे घरे लिए प्रत्येक छोटी वस्तु की आशा प्रकार है लोगों से मदद सर ये प्रोग्राम जब हम रखते हैं ये साल में दो बार रखा जाता है और ये सबके लिए इट इज़ फॉर द नीडी जो ज़रूरतमंद है उनके लिए रखा जाता ही है ये एक तो हम दिवाली के पहले रखते हैं दशहरा के पहले और ये इस छुट्टियों में गर्मी के पहले ताकि जो भी ज़रूरतमंद है उसको अपनी अपनी ज़रूरतों के हिसाब से पूरा किया जाए ज़्यादातर कपड़े जो लेके जाते हैं वो सब आम जनता के लिए है और हमारे हमको डोनर्स के पास से आते हैं और ये हम एक महीना पहले कलेक्शन शुरू करते हैं और ये ऐसे हम बांट देते हैं एक महीना पहले कलेक्शन करते हैं उसके बाद इस तरीके का डिस्ट्रीब्यूशन करते हैं तो सीधे सीधा सालेश महाराष्ट्र यूनिवर्सिटी धन्यवाद सेग्रिकेट करते ताकि राईट चीज आहे सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी ऑप्शन आहे सर्व येणाऱ्यांना गरजू जे जे गरजू नागरिक आहे त्यांना की त्यांना आपल्याला जे, जे हवंय ते त्यांना सिलेक्ट करता यावं तो प्रसिद्ध सांगतो नागेश टाकल महाराष्ट्र न्यूज खूप खूप धन्यवाद